मीरपुर खास का प्यारो दोस्त है ऐं बेहतरीन शायर उदासी अब्दुर्रहमान मरीअ जो गज़ल है। ॾिस केॾो रोग सहे थो शायर, ॾिस केॾो रोग सहे थो शायर, धरतीअ जो बे कष्ट लिखे थो शायर। पंहिंजा सूर समूरा अंदर में समाए मुर्कुनि जा के गुल पोखे थो शायर। बेॾोही काल्ह जेका मारी वई आहे, बेॾोही काल्ह जेका मारी वई आहे, तंहिं नीगर जी कूक लिखे थो शायर। जेकी आहिनि चोर लुटेरा सभु वॾेरा, जेकी आहिनि चोर लुटेरा सभु वॾेरा, तिन जा नाला साफ़ खणे थो शायर। हंज में जंहिं हर टाणू आहे भोगियो, हंज में जंहिं हर टाणू आहे भोगियो, पोइ बि चपनि ते मुर्क सजाए रखे थो शायर। ॾिस केॾो रोग सहे थो शायर, धरतीअ जो बे कष्ट लिखे थो शायर।